बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। देखें, ये तो अब आपको इस बहुत पहले आगाज से ही हम बता चुके थे, ट्रम्प के आने से भी पहले, कि अमेरिका का जवाल शुरू है। अब तो आप सिर्फ ये कहा करें कि जो आपने कहा था वो आंखों से होता देख रहे हैं। आहिस्ता आहिस्ता यूरोपीय यूनियन मुखालिफ, कनाडा मुखालिफ, चाइना मुखालिफ, पूरी दुनिया, रशिया मुखालिफ, मतलब साथी किसको छोड़ा है। और अभी आप देखिएगा कि मैंने ये भी प्रोडिक्शन दी है कि ये जितने मुआहदे शुआहदे लेके गए हैं सऊदीया से और ये सारे ममालिक से, ये भी खत्म हो जाएंगे। ये भी तोड़ने चढ़ने। और इनमें भी आप लोगों को किसी दिन खबर मिलेगी कि कभी यूएई वाला मुआहदा पे ट्रम्प नाराज हो गया, कभी उधर, तो इसी तरह की हरकतें मिलेंगी। क्योंकि ये लोग पता नहीं क्या समझ रहे हैं, फलस्तीन में इतना बड़ा स्लॉटर हो गया, इतनी बड़ी दुनिया तबाह कर दी गई, इस पे इसको मजाक समझा हुआ है। बतौर अथीस तो आप कुछ भी सोच सकते हैं, लेकिन बतौर मुसलमान आपके पास कोई और ऑप्शन नहीं है कि अब आप इंतजार करें अल्लाह ताला की तरफ से, जो जैसे कहते हैं ना, अजाब का, उसके नतीजे में। तो अमेरिका तो उसका अलाई है, प्रॉपर अलाई है, जिसने आते ही इसी ट्रम्प ने उसको वो सारी चीजें दे दी जो बाइडन रोके बैठा था एंड पे। कह तो रहे थे कि बाइडन ने ये शुरू कराया, लेकिन एंड पे बाइडन इसको नहीं वो चीजें दे रहा था, वो ट्रम्प ने इशू की हैं, जिसके तहत इसने हसन नसरुल्लाह साहब की शहादत हो जाए या बाकी मामला, चीजें देखें कैसे कैसे बाद में हमने देखा सब कुछ। तो इसलिए ये एक सीक्वेंस है। अमेरिका को अब हर तरफ से रिटेलिएशन, जब कह जो दिया था गिरन है इसको, और ट्रम्प भी इसके लिए गिरन है। तो अब आप देखें कि रोज बरोज आपको बस खबरें ही मिलेंगी कि यहाँ से फेलियर, यहाँ से नाकामी। कोई जंग बंद नहीं करवा पाया अभी तक, कोई जंग बंद करवा नहीं पाएगा। एक यूरोप था जो मुश्तरका इनका अलाय कब काफी अरसे से चला आ रहा था, उसमें भी अब मुझे लग रहा है कि आप जैसे बता रहे हैं, काफी दिनों से प्रॉब्लम्स आ रही हैं इनके और उनके ताल्लुकात में। इवन यूक्रेन के ख्वाब देखे, नेटो में शामिल करना क्या मुश्किल था, कह देते बस। अमेरिका अगर पुरानी ताकत में होता तो शामिल किसी का मुल्क का नेटो में होना क्या मुश्किल था जी। इतना बड़ा उधम मच जाए, ये भी सबसे बड़ी कमजोरी की अलामत है। क्योंकि कोई आज की एक दिन में थोड़ी होता है कि सुबह उठे तो जेलेंस्की ने सोचा कि मैं नेटो में शामिल होता हूँ। ये किराए के कातिल यूक्रेनी जाके इराक की सड़कों पे खून बहाते रहे, नेटो के बगैर मेंबर होने के, नेटो का पार्ट हुए बगैर ये जा जा के लोगों के मुल्कों में जुल्म में इनका शामिल होते रहे। ऐसे यूक्रेन पे ये दिन नहीं आए, और इनकी अच्छी खासी बड़ी फौज थी, तो वो फिर मिशंस पे नेटो के बगैर ही पहुंची होती थी। तो ये ऐसे दिन नहीं आए, ये इन्होंने कमाए हैं यूक्रेनियों ने, जो इतना लाख इनकी फौज गई। इसी तरीके से जो माजी में भी आप ये देखें कि काफी ज्यादा अफवाज और काफी ज्यादा जो रशियंस, आप एक्स सोवियत स्टेट बनने से पहले, टूटने से पहले कितना जुल्म और सितम हुआ इन सारे एरियाज में, इन सारे इलाकों में। तो ये भी एक, जैसे कहते हैं ना कि तारीख की वो है, हिस्ट्री है, जिसको सामने रखना जरूरी है कि ये अब जो हो रहा है वो क्यों हो रहा है। इसके बाद आपको समझ आएगी कि अब आगे कहीं कुछ होगा तो क्यों होगा। अमेरिका फेस करेगा तो इसराइल का साथ देने पे फेस करेगा। जापान पे पिछली सदी में जो बम मारा था उसको फेस करेगा। जिन जिन ममालिक में दहशत गर्दियां करवाई हैं, जिधर जिधर अम्बेसीज बना के अपने मामला किए हैं, वहां वहां उसको जो है वो, जैसे कहते हैं ना कि उसका बदला देना है और उसका हिसाब देना है। और कुदरत गोल्डन डूम बनाए या कुछ और बना ले, कुछ भी नहीं कर पाएगा। ये सारा इसका जवाल आप लोग दिन ब दिन देखेंगे। हाँ, एक क्वेश्चन है जो मैं अर्ज कर दूं, ओवरसीज सुन रहे हैं। मस्जिद को मजबूत कर लें, बहुत टाइम कम है आप लोगों के पास। आपको पता है, जब मैं कुछ सीरियसली कह दूं तो फिर वो, जिनको जिनको सुननी है वो सुन लें, जिनको नहीं सुननी फिर मौज करें। वो तो मेरे, तो मैं माशाल्लाह खुश नसीब है कि हम पाकिस्तान में पाकिस्तानी पैदा हुए हैं। और आप बेहतर जानते हैं कि इनको तो अभी तक अपनी कौम को हम जंग का ही यकीन नहीं दिला सके कि भाई जंग हो रही है। वो शुगर लगे हुए कहते क्यों। अभी वजीर आजम भी कह रहा है खतरा है, अभी भी कई लोग कह रहे हैं नहीं नहीं ये ड्रामा था, ये तो मोदी और इनकी मिली साजिश थी। ड्रामा था। मैं सिर्फ उस दिन से डरता हूँ कि जिस दिन सर पे सही बम पड़ा और पता चला कि ड्रामा था, क्या हकीकत है, वो दिन। बहरहाल, यूरोप, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, कनाडा, एवरीवेयर सबको मस्जिद को मजबूत करना है।
آپ کا کوئی فرقہ نہیں ہے، کوئی فرقے کی مسجد نہیں ہے، ایک تو عیدیں مہربانی کر کے نا ایک دن پہ لائیں. یہ کون سی انہوں نے تماشا بنایا ہوتا لندن میں، ایک گلی میں آج عید ہے ایک گلی میں کل، نہیں جی ہم سعودیہ کے ساتھ کریں گے، ہم چاند کے ساتھ. وہ آپس میں بندے کے پتر بنو، بیٹھ کے اسلامی مسئلہ اس کو حل کر لو کسی جیسے کہتا پیج پہ. اتنا کوئی سائنسدان نہیں ہے، اتنے ہی آپ لوگ ہوتے نا تو چاند پہ پہنچے ہوتے، اور ان لوگوں کو آپ نے جو ہے نا یہ ادھر تک پہنچایا ہوتا کہ یہ دعا کرتے تو معاملات بدل دیتے. اگر آپ لوگ اتنے ہی کوئی وہ جیسے کہتے ہیں کنیکٹڈ ہوتے. یہ صرف لمبی لمبی داڑیاں رکھ کے اور بڑے چوگے پہن کے اور مسجد کے امام بن کے آپ نے پرفارمنس بڑی اچھی دکھا دی ہے. 56 اسلامی ملکوں میں پتہ نہیں ہزاروں لاکھوں جمعے پہ آپ کو یہ لوگ ملے، لیکن آپ ان میں غیرت کی گولی نہیں ڈال سکے. تو اس لیے اتنے میری بات بری ہے، لیکن آپ کو لگے سو لگے، کیونکہ آپ پانی سر سے گزر چکا ہے. اب مہربانی فرما کے لندن میں ایک مسجد میں ایک ہی ٹائم پہ عیدیں ہونی چاہیے. یہ 2 گلیوں کا فاصلہ ہوتا ہے، علیحدہ علیحدہ عیدیں. گورے ہنستے تھے انہوں نے شغل بنایا ہوا، نبی ایک ہے، ان کا معاملہ ایک ہے، تو عیدیں کیسے علیحدہ ہیں؟ عقل موت کی کمی ہے صرف. بہرحال مسجد اگر آپ لوگوں نے یہ بڑا یہ اہم ایشو ہے، آپ کو نہیں پتا نا، میں جدھر سے بیٹھا بول رہا ہوں مجھے پتا ہے. آپ کے ریسیزم کی لہر آنے والی ہے، آپ لوگ نفرتوں کی بھینٹ چڑھنے والے ہیں. جن کو بڑا چاہ تھا گھروں میں رہنے کا کہ نہیں پاکستانیوں سے میں تو دور رہنا ہے، پاکستان چھوڑ کے آئے ہیں، ادھر بھی پاکستانی، ان سے مہربانی گزارش ہے کہ ایسے لاوارث لاشوں کی طرح جو ہے گرنے اور مرنے سے بہتر ہے کہ 4 کندھے آپ کو نصیب ہوں. باقی تو اب ہم نہیں کوئی پراسپیرٹی آپ کی کوئی آپ کو بتا سکتے یا دکھا سکتے، لیکن کم از کم اپنے جنازے سجا لیں، کم از کم اپنے جنازوں کے 4 کندھوں کا انتظام کر لیں کہ آپ کو تدفین اسلامی طریقے سے ملے. بس مودی نے تو ٹرمپ کی طرح ہی ذلیل کروا کے جانا ہے ان کو. مودی نے انڈیا کو سیم سچویشن سے دوچار کرنا ہے جس میں ٹرمپ نے کیا ہے امریکہ کو، اور جیبیں بھی ان کی خالی کر دے گا آرڈر دے دے کے اسلحوں کے. سمجھ بھی نہیں ہوا، کھسیانی بلی کھمبا نوچے وہی بات ہونی ہے. اور دوسرا اس کا جو پریشر ہے ود ان دا کنٹری اور بارڈر سائڈ سے وہ بڑھ جائے گا. پاکستانی تو اس کو پاگل کو پتہ ہی نہیں ہے بھئی کون سی قوم سے پنگا لے بیٹھے. یہ تو خود اتنے ریڈیکل ہیں، اللہ معاف کرے. سڑکوں پہ 100-200 بندہ تو ان کے لیے عام بات ہے، کبھی بس الٹ گئی، کبھی ٹرک ہو گیا، کبھی ادھر دھماکہ، کبھی ادھر. تو یہ تو شغل ہے. ابھی تک اس سے کہو نا ان کو یقین تو دلا دے. چلو مودی سے ریکویسٹ ہے کہ پاکستانیوں کو یقین دلوا دے کسی طریقے آگے کہ جنگ شروع ہو چکی ہے. یہ مان مون نہیں رہے. تو یہ قوم کی مینٹل اپروچ وہاں ہے، ایٹم بم سے نیچے کھڑی نہیں ہوگی. اور اب اگر میں آپ کو چلے نئی بات بتا دوں، اگر اس نے اصولاً جو جنگی حکمت عملی کا اصول ہے وہ یہ بنتا ہے کہ اب ہم نے 26 مقام پہ ان کے کیا تھا اٹیک جو منہ بند ہوا ان کا اور ٹرمپ کے پاس بھاگے. ان کا اب کام ہے کہ 50 مقام پہ اس سے دگنا کم از کم ہمیں کر کے جنگی طور پہ، کیونکہ کوئی بھی لمبی جنگ افورڈ نہیں کرتا. سب کچھ ایسے ہی کریں گے کہ ڈیفنس فیل کر کے شٹ اپ کال ایسی پاورفل دی جائے کہ بس دشمن رک جائے. تو اب ان کو چاہیے 50 جگہوں پہ حملہ کرنا تاکہ پاکستان پورا ہل جائے، کانپ جائے. اور پاکستان 50 کے بعد کیا کرے گا؟ 100 پہ یا 2-4 بٹن ہی دبائے گا؟ آپ بتا دیں. اسٹریٹجیکلی دماغ کے سوچیں کہ 26 کا مقابلہ 50 کا جواب صرف 2 بٹن، سمپل. تو یہ جو صورتحال ہے نا یہ وہاں جا رہی ہے اور یہ بن جانی ہے. پاکستان کو ایج یہ حاصل ہے کہ پاکستان نے سالہ سال سے دہشت گردی کا مقابلہ کیا. ذہنی طور پہ انہوں نے حالت امن دیکھا ہی نہیں، اس لیے ان کی پریکٹس اس خطے میں سب سے زیادہ ہے. عملاً یا پریکٹیکلی دیکھیں، پاک فوج ہو، ایئر فورس ہو، ان کی صلاحیتوں کا کوئی مقابلہ نہیں ہے. دوسرا جو اسلام کی ایک ترغیب ہے، شہادت کا جو سپرٹ ہے وہ اس قوم کو اٹھاتا ہے، وہ اس قوم کے اندر وہ جیسے کہتے ہیں نا ایک جذبہ پیدا کرتا ہے. لیکن یہ پرابلم آتی ہے پتہ ہے کب؟ جب مسلمان کے سامنے آتا ہے. مثال افغان بارڈر سائڈ پہ مولوی جیسے یہ تنظیمیں آپ کو یاد ہی ہوگا بڑا متنازع کر دیتے تھے شہادت کو اور ان میٹرز کو. تو وہ لوگ کنفیوز ہو جاتے ہیں کہ چلو جی انڈیا سامنے ہو تو بھائی پھر تو کام بالکل جائز ہے اور ٹھیک ہے، لیکن وہ صوفیہ قریشی اگر ادھر کو آئی تو اس کا مرال کیا ہوگا؟
कर्नल सोफिया कुरैशी इंडिया वाली, वो जो इधर को आई तो उसका मोराल क्या होगा? वो तो इस चक्कर में पड़ी होगी ना सर जी, जायज है कि नाजायज है, जायज है कि ना, और इधर से सारा कुछ जायज है, इधर से जायज है, बल्कि जन्नत सामने पड़ी है, माइंडसेट। और उधर कंफ्यूजन पड़ी है, इवन सिख नहीं लड़ेंगे। आपको पता है उन्होंने कितने सिख उठा के गायब किए हैं, जबरदस्ती सिखों को गायब किया है अपनी फोर्सेस में जी। इतना सा तो वो मजे, क्योंकि वो उनकी आई थी खबर के सिखों को जबरदस्ती इन्होंने वो किया हुआ है, वो भी बगावत पे है। तो काफी ज्यादा मैटर्स खैर ये बढ़ रहे हैं। तो इन शॉर्ट ये है कि यूरोप वाले, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, हर तरफ खुदा के लिए मौलवियों के कानों पे दो दो धार दें, कुछ नहीं होता। ये वही उलमा सू हैं जिन्होंने आपको कहीं तक नहीं लेके जाने दिया। इस टाइम अगर कोई इतना ज्यादा बड़ा साइंसदान है ना, तो मैं तो सिर्फ इतना समझता हूँ कि मौलवी के पास बच्चा ले जाया करो, और बच्चे को जैसे कहते हैं ना उसके शिफा दे दे बस दुआ करके, सिंपल इज दैट। छोटी सी चीज ले लो, जनते बनते तो बड़ी महंगी चीजें हैं। और दूसरा यह है कि यूनिटी, आप इस टाइम पे जो काम करने की जरूरत है, शिया सुन्नी ये वो फलां ढी सब का इकट्ठा मुतफिका एक मस्जिद में नमाज पढ़ने के मुतालिक शिया फतवा इशू करवा लें, इनसे भी दिलवाएं, और सबको एक लाइन में खड़ा हो जाएं बस। वरना गोरे ने अब जो आप लोगों को धोना है ना, तो फिर याद करोगे कि केड़ी फिका थी और केड़ी वो थी, क्योंकि उसने कुछ नहीं पूछना शिया सुन्नी बरेलवी अहले हदीस, उसने आपका, बल्कि कई हिंदू रगड़ देते हैं वो इस मुसलमान समझ के, ये जब रिएट्स हुए थे। तो इस टाइम पे इंपॉर्टेंट फैक्टर है मस्जिद को मजबूत करना, मस्जिद में रजिस्टर हाजिरी का बनाना, कोई सॉफ्टवेयर का दौर है, डिवाइसेस लगाएं। मस्जिद को इतना मजबूत, इतना आम नहीं करना। मस्जिद में अंगूठा लगाएं जैसे उधर इंस्टीट्यूशन में हाजिरी का अंगूठा है, खबरगिरी होनी चाहिए कि मैं पूरा हूं, मेरी फैमिली पूरी है। हर फैमिली का एक नुमाइंदा रजिस्टर्ड कर लें, और वो आके ओके का बताए, अंगूठा लगाए, साथ ओके पे क्लिक करें। टैब्स रख दें डोर्स पे, ये आई कैमरास लगा दें, ताकि इनका पास डाटा मौजूद हो कि हमारी कितनी तादाद है। फिर एक फंड क्रिएट कर लें मस्जिद का, जिसमें अपनी खुराक, अपनी इमरजेंसी बैकअप्स उनको क्रिएट करें। 20-20, 10-10 पाउंड, यूरो, डॉलर जो भी लेना है, लोग एक फंड क्रिएट कर दो मुश्तरका। ये आज बड़ा जरूरी है, जब मैं बता रहा हूँ 4 दिन को आपने मुझे कहना उसामा साहब वो जो आपने कहा था आज फसाद फूट पड़ा, रेसिज्म की लहर आ गई, ये आने वाली है, बस कुछ दिन ही है। तो इसलिए पहले ही तैयारी कर लें, पहले ही तैयारी कर लें।